ଛାଡ଼ିଦେବି हाँ ତମମାନଙ୍କୁ ଛାଡ଼ିଦେବି हाँ ଜମାରୁ ନୁହଁ କାହିଁକି ନା ଏଭଳି ସୁଯୋଗ ଆଉ କେବେ ବି ପାଇନାହିଁ ହେଲେ ସୁବର୍ଣ୍ଣ ସୁଯୋଗଟାକୁ କଣ ମୁଁ ଛାଡ଼ିଦେବି ନାଇଁ ଲୋ ये आप को छाड़ दियो हमें ना हम पापा को जिमु माँ ଆପଣ ତାହେଲେ ତମେ ମାନେ ଚାଲିଯିବ ତମ ରାସ୍ତାରେ हाँ ତାହେଲେ ଗୋଟିଏ କଥା की କଣ କହୁଛି କି कौन ମୋ କଥା ଟିକେ ବୁଝିବାକୁ ଚେଷ୍ଟା କର ତାହେଲେ ତାହେଲେ ବୁଝିବାକୁ ଚେଷ୍ଟା କରିବ ନା हाँ ତାହେଲେ ମୁଁ କହୁଛି ताले को हम ये पटे से पटे कौन हो चु କଥାଟା କଣ କି କଥାଟା ହଉଛି ଅଙ୍କା ବଙ୍କା ଗଲେ ବି ମୁଁ ପୁରା ଭଲ କଥା କହିବି ସିଧା ବୁଝିପାରୁଛ क्या कौन ना माँ ହଉ ମୁଁ କହୁଛି ବା ମୁଁ କଣ ନ କହିବା ପାଇଁ ଆପଣମାନଙ୍କ ପାଖରେ ମୁଁ କହୁଛି ହେଲେ ଗୋଟେ କଥା कहलो ଆଚ୍ଛା ମୋ ଗୁରୁ ଯାହାକୁ ଏଇଠୁ ନେଇକି ଚାଲିଗଲେ ସେ ତମମାନଙ୍କର ଅପା ନା हाँ ସେଇ କଥା ପାଇଁ ମୁଁ କହୁଛି ତମମାନଙ୍କ ପାଖରେ ମୋ ପରିଚୟ ନଦେଲେ ତମେମାନେ କଣ ମୋତେ ଚିହ୍ନି ପାରିବ ନା ଚିହ୍ନି ପାରିବ ନାହିଁ ସେଥିପାଇଁ ମୁଁ ପରିଚୟ ଦଉଛି ଯିଏ ତମ ଅପାକୁ ଉଠେଇକି ନେଇକି ଯାଇଛି ସେ ପରା ମୋ ବଡ଼ ଭାଇ सतरे ए टाकला इतने जगह किए टाकला ଯିଏ ଡାକିଲା हाँ ଆରେ ତମେ ଚାରି ଭଉଣୀ ଡାକିଛ ମତେ ଏଠି नहीं माँ हमें ने डाकी को फर्स्ट टाइम इन देखी जो सरतापुर के आसला ଏମିତି ମତେ ରୋଗାଅ ନା ମୁଁ ଯାହା କହୁଛି ସେଇଆ ତମେ ଶୁଣିବାକୁ ବାଧ୍ୟ ତାହେଲେ ଶୁଣ ताले कोई दिया माँ ତମ ଅପାକୁ ଯିଏ ଏଠୁ ନେଇକି ଚାଲି ଯାଇଛି ନା ସେ ହଉଛି ମୋ ବଡ଼ ଭାଇ ଆଉ ମାନ୍ୟରେ ତମେ ମାନେ ହବ ମୋର ନାତୁଣୀ सतरे ହଁ ए आजा आजा गो କଣ ହେଲା କି ए आजा ହଁ, ଆସ୍ତେ କହରେ ନାତୁଣୀ ଆସ୍ତେ କହ ए आजा तुम परिचय दलनी माँ हाँ ତାହେଲେ ଶୁଣିବ कोई दिया माँ ଆରେ ମୁଁ ହଉଛି ଏଇ ଲବଙ୍ଗ ଦେଶର ମାନେ ରୁଦ୍ର ପ୍ରତାପଙ୍କର ମୁଁ ହଉଛି ଗୋମସ୍ତା सतरे ମୋ ନାଁ ହଉଛି ନଟବର ଲାଲ ଖୁରାନା ଆଉ ତମ ପାଇଁ 100 ଟଙ୍କାରେ କହିଲେ ମୁଁ ହଉଛି ତମର ନଟ ବୁଝିପାରିଲେ ଟି ए आजा ए लाल गला गला फलसा फूल दूर के दिसे लालो लाल गला गला फलसा फूल दूर के दिसे लालो चंदा मुड़े वाले ना दूर के जानो ए आजा आजा गो तमे ना खूब सुंदर दिसछ गो तुम्हार मेचटा ना खूब बढ़िया हेछि मो আরে ছোটা মান্দর ঠপর ঠাপর কুশের বের তলে আর ছেলে কা দুপচাসি গুড় টিকে নিতিলে আর গুড় ছেলে কা পয়সা দুকাল জাল ছেলে কা ঝুরি আর নুন টিকে দি বাসি পকাল যাইসি খরি খরি ए मा মোরেন্তা ধাংরিকে মোরেন্তা বুড়া উলাসি এ পুরা পুরা পুরো সারা गो पूरा গোটে বেদ দালা গাই মকে লাত মারুছে ହେଲେ କାଣା କର୍ମି ରେ ବୁଆ ए आजा ହଁ केनता छ गो गोप्ती लुना भक्त साक्या दिछ गो ए आजा तम के तकला घटना आगले कथा कथा तम बच गो ମୁଁ ଗୋଟେ କଥା କହିବା କି କହୁଛେ ए आजा ହ୍ୟାଲୋ ହ୍ୟାଲୋ ମାଇ ଡାର୍ଲିଂ ଟିକେ ସାଇଡକେ ଟିକେ ଚାଲ আর ଟିକେ କର୍ମି ଗେଲ আর ତିନଟା ସୁମା ଦେବି ଭୁଲି ଯିବା ତମର ପାରି ଗାଲ ए आजा ହଁ, आजा गो केनता नि कहना गो उ तम के तकला बिलना कोन ही जाउ छी म ହେଲେ ଏଥିପାଇଁ ए आजा तुम्हारा से मैच को देखला बिलना मते हो कोन ही जाउ छी म ଏ କଥା ତ ଏ ପରା ଲୋକ ମାନେ ବି ଏ କଥା କହୁଛ ମୋର ମେଛାକେ ଦେଖି ତୋର ମତେ ବହୁତ ଭଲ ପାଇଛନ୍ ए आजा ହଁ, 63 छाणी आजा
ধোতি মারুচ এ যা তোমার ধোতি কে কল গো তোর ভার খিচি দেলা মোর লেগটিকে দিনো দিনো অজা তুমি স্টাইল মারুচ तुम्हें बूढ़ा है कि पीला तुम्हें बूढ़ा है कि पीला है जना नाई पड़ुच तबे दीटार पहले भी अजा सते बने दिसुज বাহি দিব छानी अजा जना नाई पड़ुच पहले भी अजा सते बने दिसुज पहले भी अजा सते बने दिसुज বাহি দিব রে না তুমি अजा एतकी सरता क्या गो सरता बेड़ा ए अजा तो के फल ने पेगो से सचिन यूट्यूब पलवा के फल पैसी गो से सचिन यूट्यूबर के फल पैसी ए अजा আমি ওকে ছাড়ি দিয়াম ছাড়িবি নাই তুমি হতো নগরম ইয়ারে ইয়ারে টিকে মো ট্রাই করুছি কাହିଁକି ନା ତମକୁ ସେ ଦେଖିବା ପାଇଁ ଭାରି ସୁନ୍ଦରିଆ ଦେଖାଯାଉଛି ଆଉ ତା ଗାଲଟା ବି ଫୁଲୁ ଫୁଲିଆ ଦେଖାଯାଉଛି ଲୋ ପ୍ରତି ମୋ ମନ ବହୁତ ହ୍ୟାଲୋ ମାଇ ଡାର୍ଲିଂ ଶୁଣୁନାହିଁ ହ୍ୟାଲୋ ମାଇ ଡାର୍ଲିଂ କଣ ଶୁଣୁନାହିଁ ତା ପାଖକୁ ଯିବାକୁ ପଡିବ हेलो माय डार्लिंग साइड के चलो और टिके कर्मी गेलो है गे ए बुढ़ा हां ई मामा ते काहे जे डाकला गो हां जे डाकली है कोता भी तमन नहीं बुझी पारु तो नहीं ई सामान्य कोता के नहीं बुझी पारु तो बुआ गो पहले फूल कहबा के पड़बारे नटबर इना इंग्लिश हिंदी किछि बुझु ना हंती खाली खांटी ओडिया रे बुझारे नटबर हेलो हेलो माय डार्लिंग ई मां साइड के टिके चलो और टिके कर्मी गेलो है गे ए तीनटा चुमा देबी भूली जीवा तमर पारी गालो तमर हे डायलॉग केते कर सब ए बागो हेले इटा हो तो मोर पूरा बर्मा करना गो तुम्हारी गाले से गाले दोनों चुमा मारू मिलो
मारुति में कुलेदारी धना गला बेले धन महु धरुति दिलो रसा बिला देखी धन टाइल मारुति चलो टाइल मारुति तुम्हें शादी गला बेले धन महु धरुति दिलो महु धरुति रसा बिला देखी धन टाइल मारुति चलो टाइल मारुति सबु बेले सजौथिब दिसुथिब रे जका जक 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 तुमके भल पाइनी तुमके भल पाइनी बुरी सते सजनी बुरी है बाता अच्छा हाँ